जय जोहार, मैं दुखित निर्मलकर, सीजी के वासु व्लॉग में आप मन के स्वागत है। आज फिर एक नया वीडियो लेके आए हन और उम्मीद करथन कि आज की वीडियो आप मन ला बहुत पसंद आही। संगवारी हो, ले शुरू होगे मया के कहानी। जहाँ जहाँ शूटिंग होए, वहाँ वहाँ के आप मन बर वीडियो लात हन। वीडियो अच्छा लगही तो वीडियो ला लाइक करहू, हमारे चैनल ला सब्सक्राइब करहू, ज़्यादा से ज़्यादा कमेंट करके बताहू कि आज की वीडियो आप मन ला कैसे लगिस हे। जैसे संगवारी हो, पिक्चर में स्कूल के जो सीन दिखाए रहिस हे, वो कसडोल के हरे। आप मन ला मैं ह कैमरा घुमा के दिखा देत हूँ। और ये मेर ले जो है हीरो आथे और यहाँ जाथे। ये स्कूल के सीन यहाँ जो है शूटिंग करे गे हे, देख सकत हव। चलो आप मन ला स्कूल के अंदर लेके जाथन और अंदर के जो सीन जैसे शूट करे गे हे ओला दिखाथन आप मन ला। तो देख सकत हव, यही वो स्कूल हरे जहाँ शूटिंग होए पिक्चर है। ये हरे स्कूल के मेन गेट, जेमन के पहली सीन दिखात रहिस हे, सीन दिखाए हे तेला देख सकत हव। ये मेर हीरो खड़ा होके जो है लड़की के इंतजार करथे। और ये वो स्कूल हरे, देख सकत हव, कसडोल में है ये स्कूल है, देख सकत हव, यही स्कूल हरे। भैया, आप मन ला पता है यहाँ पिक्चर शूटिंग होए, छत्तीसगढ़ी पिक्चर? हाँ, शूटिंग होए है यहाँ पर, है ना? हाँ, हाँ, जो पिक्चर अभी चलत हे, अभी ट्रेंडिंग में चलत छत्तीसगढ़ में, है नी? ले शुरू मया के कहानी। हाँ। कहाँ रहिथव भैया आप मन ह? मैं कसडोल में रहता हूँ। हाँ, हाँ। और पिक्चर की रिस्पॉन्स बढ़िया है। हाँ, हाँ, हाँ। सब बढ़िया, देखो पिक्चर ला परिवार से। हाँ, हाँ। का नाम है भैया आप मन के? वो राजकुमार साहू। आप मन के सर? रमेश कुमार साहू। देख सकथव संगवारी हो, यही स्कूल हरे जहाँ शूटिंग होए हे। और साइकिल स्टैंड ये हरे, देख सकथव आप मन ह। मैं साइकिल स्टैंड में जाके आप मन ला दिखा देता हूँ। ये हरे साइकिल स्टैंड, यही में जो है हीरो अपन साइकिल ला, सब झन जो है अपन साइकिल ला खड़ा करथे। और देख सकथव वो जाली के भी हवय, जे मेर भड़बड़ा के साइकिल ह गिर जाथे, तेकर सीन ये मेर बनाए गे हवय। रोज ये मेर आके जो है हीरो अपन साइकिल ला खड़ा करथे और लड़की ला देखथे, तो यही मेर के सीन ला जो है यहाँ शूट करे गे हवय। अउ आगे के सीन कहाँ कहाँ शूट करे गे हे, हमन आप मन ला दिखाबो, बने रहू हमार चैनल में। वीडियो अच्छा लगही तो वीडियो ला लाइक करहू, हमार चैनल ला सब्सक्राइब करहू, ज़्यादा से ज़्यादा कमेंट करके बताहू कि आज की वीडियो आप मन ला कैसे लगिस हवय। चलो आगे के सीन ला अउ दिखाथन आप मन ला। देख सकथव संगवारी हो, यही मेर जो है शूटिंग होए पूरा छत्तीसगढ़ी पिक्चर ले शुरू होगे मया के कहानी है। ये अंदर के सीन ला भी पूरा यहाँ शूट करे गए संगवारी हो, देख सकथव। अभी ताला लगे हे तो मैं अंदर के जो है सीन ला नहीं दिखा सकूँ। सकथव, अंदर के सीन बनाए गए हे, पूरा प्रेयर होइस तेला अंदर में करे गए हे शूटिंग। देख सकथव, ये वो स्कूल हरे जहाँ शूटिंग होए ले शुरू होगे मया के कहानी है। त यही स्कूल हरे संगवारी हो, जहाँ शूटिंग होए ले शुरू होगे मया के कहानी, देख सकथव। वीडियो कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहू। वीडियो अच्छा लगिस हे तो वीडियो ला लाइक करहू, हमार चैनल ला सब्सक्राइब करहू, ज़्यादा से ज़्यादा कमेंट करके बताहू। अउ कहाँ कहाँ शूटिंग होए पिक्चर के, वो आप मन ला हमन दिखाबो। बने रहो हमार चैनल में। देख सकथव, ये वो स्कूल क्लास हरे, जिहाँ हीरो हीरोइन मन बैठ के पढ़ाई करत रहिथे। ये दूसरा क्लास हरे, जेमा जो है हीरोइन ह बैठ रहिथे और अगले क्लास में जो है हीरो ह रहिथे। देख सकथव, स्वामी आत्मानंद उत्कृष्ट विद्यालय, इंग्लिश मीडियम, गुरु घासीदास गवर्नमेंट हायर सेकेंडरी स्कूल कसडोल में होए ओकर शूटिंग है। ये हरे मेन गेट, यहाँ से जो है एंट्री करथे हीरो हीरोइन मन हा, और यहाँ जो है पूरा शूट करे गए है, देख सकथव। यही मेर के जो है पूरा सीन दिखाथे पिक्चर में, स्कूल के सीन ला। और ये हरे स्कूल के जो जहाँ प्रेयर होथे, प्रार्थना होथे, ओकर सीन ला यहाँ बनाए गए है, देख सकथव। पूरा पेड़ मन हवय और यही पेड़ में जो है जाके लुका जाथे हीरो ह, यही मेर जो है प्रेयर होथे सर मन के। संगवारी हो, ले शुरू होगे मया के कहानी पिक्चर में जो स्कूल के सीन दिखाए गए, जहाँ स्कूल में शूटिंग होए, वहाँ के आप मन ला वीडियो दिखाबो। बने रहो हमारे चैनल में। वीडियो अच्छा लगही तो वीडियो ला लाइक करहू, हमारे चैनल ला सब्सक्राइब करहू, ज़्यादा से ज़्यादा कमेंट करके बताहू कि आज की वीडियो आप मन ला कैसे लगिस। तो चला संगवारी हो, स्कूल के अंदर चलथन और स्कूल के अंदर जो शूट होए हे, ओला आप मन ला दिखाथन। चलो कि कैमरा में बैक करके आप मन ला दिखात हूँ पूरा स्कूल ला। तो देख सकथव संगवारी हो, यही स्कूल हरे जो शूटिंग होए हे, ले शुरू होगे मया के कहानी के। और ये क्लास मन रहिस हवय, देख सकथव, ये क्लास मन में जो है पढ़ाई चलत रहिस हे और जो है शूट करे गए हे। ये मेर जो है प्रेयर होवत रहिस हे, देख सकथव। मैं आप मन ला पूरा घूम के दिखा देथंव स्कूल ला। वीडियो अच्छा लगे तो वीडियो ला लाइक करू, हमारे चैनल ला सब्सक्राइब करू, ज़्यादा से ज़्यादा कमेंट करके बताओ कि आज की वीडियो आप मन ला कैसे लगिस हवय। देख सकत हव यही स्कूल हरे और यही जो कहा जाए बरामदा हरे, जहाँ शूट होए हे पिक्चर हा। देख सकत हव संगवारी हो, यही जगह हरे, ये मेर प्रेयर होथे और ये मेर जो है पूरा स्टूडेंट मन हा पूरा खड़ा होके प्रेयर करथे। और प्रिंसिपल साहब जो है एती लाथे त लड़की करा जैसे बात करत रहिथे, मोर अपन पापा करा मिलाहूँ ऐसे ही के, त अमलेश नागेश जो पेड़ में लुकाथे वो पेड़ ला मैं दिखाए हँव। ये मेर जो है अमलेश नागेश हा आके लुकाथे, देख सकत हव। ई पेड़ हरे, ई पेड़ में जो है आके लुका जाथे। और ये वो स्कूल हरे संगवारी हो, देख सकत हव कसडोल में हे स्कूल ह। तो यही में जो है पूरा शूटिंग होए थे, यही जो है पूरा शूटिंग होए थे। पढ़ाई टाइम के जो वीडियो बनाए शूट होए थे वो यही मेर होए थे, देख सकत हव। यही हरे वो स्कूल ह, देख सकत हव संगवारी हो, यही मेर जो है अमलेश नागेश ह लुकाथे। प्रिंसिपल साहब एती लात रहिथे। अब इहें जो है पूरा शूटिंग होए हे, देख सकत हव। पूरा क्लास मन भी इहें लगे रहिस हवय, देख सकत हव। यही वो जगह हरे जो ले शुरू होगे मया के कहानी पिक्चर ह जो शूट होए स्कूल में। देख सकत हव आप मन ला क्लास ला भी दिखा देथन, यही क्लास मन में जो है बैठे रहिथे अमलेश नागेश और इल्सा घोष ह। त आज की वीडियो कैसे लगिस हे बिल्कुल कमेंट करके बताहू। वीडियो अच्छा लगिस हे तो वीडियो ला लाइक करू, हमारे चैनल ला सब्सक्राइब करू, ज़्यादा से ज़्यादा कमेंट करके बताहू। मैं पूरा घूम के दिखात हूँ आप मन ला। यही जो है प्रेयर होत रहिथे और अमलेश नागेश के बाल ला जो है कटाए बर कहिथे, तो पूरा शूट जो है यही स्कूल में हो रहिथे, देख सकत हव। स्कूल के जितना भी सीन दिखाए गए हे वो यही शूट करे गए हे, देख सकत हव। ए मेर जो है प्रिंसिपल सर मन ह जो है खड़ा होके प्रेयर कराथे और ओकर बाल ला जो है कटवाथे, ओ मेर बैठ के कटवाथे ओकर बाल ला, देख सकत हव। ये दे, इमे जो है अमलेश नागेश के बाल ला बिठार के कटवाथे। हीरोइन इल्सा घोष ह जब अमलेश नागेश ला पकड़ के, ओकर हाथ ला पकड़ के अपन पापा करा मिलाए बर जात रहिथे, तब भाग के आके जो पेड़ में प्रिंसिपल ला देख के जो है पेड़ में ही लुकाथे, देख सकत हव। यही पेड़ के पीछू में लुकाथे अमलेश नागेश ह। त ये हरे स्कूल जहाँ पूरा शूट होए हे, देख सकत हव। अब ये हरे मेन गेट, जब एंट्री करथे अमलेश नागेश, इल्सा घोष मन ह, सीधा ये बरामदा हरे, देख सकत हव। यही मेर ले जो है रेंगत रेंगत जाथे, ओला देखथे। और ये क्लास मन हरे, देख सकत हव। की वीडियो कैसे लगिस हे जरूर कमेंट करके बताओ। वीडियो अच्छा लगिस हे तो वीडियो ला लाइक करू, हमारे चैनल ला सब्सक्राइब करू, ज़्यादा से ज़्यादा कमेंट करके बताओ कि आज की वीडियो कैसे लगिस हे। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत माता।